ओ ले ले बेटा, खा ले, खा ले, खा ले, खा ले। हाँ, खा ले, खा ले बेटा। हाँ जी। अरे कुछु नहीं, बस ये दे, कुकुर ला बिस्कुट खवात रहे हंव। जानवर है। साले कहीं रहा, मैं तोला कुकुर दिखथंव। ले, ले बाबू, ये रखत हंव, हाँ, हाँ। अबे दिखस नहीं रे, वो का हे ना, टूरी मन ला ना इम्प्रेस करे बर ना बोले लगथे, का हे ना भाई, वो कुकुर बिकट पसंद हे रे। बीट पकड़ना, ठीक है? आ लो। तेजस्वी लोग हैं हमारे पास। चल तो गोया रे, अम्मा बगीचा। अरे दादा रे, माँ कसम भाई, जल्दी चलो बगीचा डहर, मोला जोर से भाई डर लगत हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? चला जा। मोर तितली, मोर पंड़की, मोर मैना। शोभा, मैं तोला का चिरई चुरगुन लगथंव? अगरबत्ती जलावंव का वो, अरे आके तोरे घर मा। आँख म काजर अंजाए तेनो का काम के, माथा म बिंदिया सजाए ओहू का काम के। टूरा मन आनी बानी देख के बिगड़ गे हे। वही बना दे रे बंदेला। छोटू, एक ठन निरमा दे तो। ये ले भाई, निरमा। अरे, ये का हरे भाई? बने अच्छा वाला दे ना, बने ब्रांड वाले ला। भारी परबुधिया यार, यहू तो ब्रांड हरे भाई, ये दे, शंख नाम के। अरे, रख ना भैया एला, बने ब्रांड वाला ला दे ना गा। भाई सुन ना, ये जो निरमा हे ना, शंख निरमा, ये हमर छत्तीसगढ़िया मन के हरे, वो परदेसिया मन के नो हे। अउ हमर छत्तीसगढ़िया मन के कर्तव्य बनथे कि हमर छत्तीसगढ़ी सामान ला आगू लेके आवन अउ हमन ला उपयोग करन। तुम तो यार वही परबुधिया हो गए ना, बाहरी मन के सामान ला यूज करहू अउ छत्तीसगढ़िया मन के ला हाँ, हाँ, हाँ करहू। अरे तोर अरान बरान मन काम करथे ना, वइसने सेम डिट्टो हमर शंख निरमा घलो काम करथे, अउ संगे संग तोर पैसा घलो बचत होही अउ भौजी के मेहनत घलो बचही। वो कइसे? वो अइसे कि हमर शंख डिटर्जेंट ले ना मार घसर घसर के रगड़े के जरूरत नहीं हे, इजी वॉश एकदम। भैया समय घलो बचत होही, तहूँ खुश अउ भौजी डबल खुश। अउ संगे संग एकदम सस्ता घलो हे। बने हे भैया, दू चार पैकेट दे दे, तोर भौजी तो एक्स्ट्रा खुश हो जाही। त संगवारी हो, आप मन ला भी अपन घर वाले ल खुश रखना हे, त आजे घर में शंख डिटर्जेंट लाना हे। आगे दुआरी शंख डिटर्जेंट के, आगे अब बारी दाई बहिनी वो, कपड़ा ला कांच हाथ फटे के, नइये कोई चांस दाई बहिनी वो, कपड़ा से सेंट आही बार बार, भाई बंधु सुन होगे आसान, कपड़ा ला धर मशीन में तैं डाल, झाग झमाझम सफाई चमाचम, शंख डिटर्जेंट है नंबर वन, शंख डिटर्जेंट है नंबर वन। चंदा रे, ए चंदा, तोर बिना रहा नहीं जाए रे। चंदा रे। अभी दिखत रहे 18 साल के जवान छोकरी, कइसे पल भर में हो गे 55 के डोकरी। ए, बीच उमर थोरे रही। भिड़ा यार, समझ नहीं आथे। ये तो बड़ा सिंपल है यार, मैं जो बोलत जात ना, तेला करत जा, फिर मामला सेट है। अइसे का? हाँ। अबे चल जा। रंजीत के एक झन दोस्त आहे लेटर धर के, अउ वही तरकीब निकाले हे कि सेटिंग कइसे होही, त आप मन भी देखव। ए ले भाई, जा ओ टूरी ल दे दे। अइसे कही काम करही नहीं भाई। अरे मोर लिखाई कभी काम नहीं करे, अइसे हो ही नहीं सके। अइसे जा, अभी दे देबे। हाँ, जा, मैं जाता हूँ। हाँ। अउ सुन, ए, फेंक के देबे, वो फेंके में लिखाई में काम करथे मोर हा। अइसे का? हाँ। मैं फेंक के दूँ भाई, हाँ, टेंशन मत ले। उठाइए ना। मैं गावत हव गाना मया के, तेला ते ध्यान से सुन। जइसे अंधियार होही तहन आबे, तरिया पार म सांझ कुन। ए, उठा ले रे देव। रूप रंग म ठिकाना नइ हे, अतका भाव खाथस, तभो ले मोर दिल तोर बर तैयार हे। जादा नखरा झन कर, नइते परोसिन टूरी तैयार हे। का खई खजाना अउ का मिठई, जिहाँ घूमबे उहाँ घुमाहूँ। मोर संग चलबे नदिया कछार, तोला मछरी धरे बर सिखाहूँ। रोगहा नइ तो। बाँच गेंव दादा, कोनो तोर चक्कर में आके होशियारी मार के आगू में चल दे रहितेंव ना, तब मैं पूरा गए रहे हूँ। चल। अरे जात रे बाबू, गुटखा लाबे। रुक गा, स्कूल जाहूँ मैं अभी। अरे 2 मिनट लगही, तहन चल देबे स्कूल। जल्दी आ जाबे। वाह कका वाह, लइका ला अच्छा शिक्षा दे सकते हैं। अरे एला स्कूल भेजे के दिन म तें एला गुटखा बर दुकान भेजत हस? अरे कका, एक कन तो सोच गा, आज तें एला गुटखा मंगात हस, कल इही लइका ह तोला देख के गुटखा खाए बर नइ सीखही का? कल इही ला तें मारबे पीटबे कि तें गुटखा माखुर कहाँ ले सीखेस कि खाए बर, लेकिन का तोला पता रही कका कि ये कहाँ ले सीखे हे? आपसे हाथ जोड़ के विनती हे कका, अइसन मत करो। अरे सब गुटखा माखुर नशा ला ये लइका से दूर रखो। कका, ओकर हाथ में किताब दो अउ ओमन ला स्कूल भेजो। काबर कि पढ़ही छत्तीसगढ़, तभे तो आगे बढ़ही हमर छत्तीसगढ़। मोर से गलती हो गे भाई, मैं आगू से अब अइसे काम नइ करंव। अरे कका, संगवारी हो, ये शिक्षा सिर्फ एकर बर नइ रिहिसे, आप जम्मो बर हे, काबर कि अपन लइका के भविष्य आपके हाथ में हे। संगवारी मन ला जय जोहार अउ राम राम। त संगवारी हो, जइसे कि मैं आप मन ला बताहूं कि संख डिटर्जेंट पाउडर हमर छत्तीसगढ़ के हरे, हमर छत्तीसगढ़िया भाई के हरे, तो आप मन ओला यूज करो। अरे बेफिक्र यूज करो यार, मैं खुद यूज करे हूँ, है ना, ओला बहुत अच्छा है, झाग वाग अरे एकदम बेहतरीन देथे। तो संगवारी हो, आप मन ला कुछ भी चीज अगर इंक्वायरी, अगर जानकारी चाहिए होही, तो ओकर नंबर, ओकर बकायदा लिंक वगैरह मैं डिस्क्रिप्शन में दे हवं, जाके आप मन फोन करके बात कर सकथो कि कइसे हे, का हे तेला, अउ आप मन खरीद सकथो संख डिटर्जेंट पाउडर। तो अभी जाओ अउ डिस्क्रिप्शन में जाओ और यहाँ पर भी ये दे चलत होही नंबर, वहां से भी आप मन फोन करके पूछ सकथो संख डिटर्जेंट पाउडर कइसे तेला। राम राम, जय जोहार।